खेसारी लाल यादव जी के एक दिन के समय रहे कि एक दिन में इनकर 4 मिलियन 5 मिलियन व्यू जवाल गाना आई। ये सावन के सबसे बड़ा गाना जवन की आदि शक्ति फिल्म से ही आवे वाला बा। नमस्कार प्रणाम तरह सबके बतला दी कि सावन बीते वाला बा और पावर स्टार पवन भैया के मात्र 3 गो गाना आयल बा और ये तीनों गाना 3 गो चैनल से आयल बा और तीनों चैनल नया बा। तो सबके बतला दी कि तीनों गाना के बहुत ज़्यादा अच्छा रिस्पांस मिल रहा बा। और सबके बतला दी कि पवन भैया के ये सावन में 8-9 गो गाना आवे वाला रहे। तब सोचे वाला बात ये बा कि सावन तब बीते वाला बा, एगो सावन और बा 1 महीना के। तो अब सोचे वाला बात ये बा कि सावन के गाना का नवरात्रि में रिलीज कर जाई कि छठ में रिलीज कर जाई, काहे कि गाना तो आवत ना बा, पता ना कब गाना आई। वहीं पर देख लिया जाओ तो ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के गाना लगातार आ रहा बा। हर एक हफ्ता में 2 गो गाना जरूर आ जाता। अभी वहाँ के लमसम 6 गो गाना आ गए बा, जहाँ पावर स्टार पवन सिंह के 3 गो गाना आयल बा। तो चलिए बात आगे करता नहीं जौन की कल गाना आयल बा एगो ट्रेंडिंग स्टार के, जौना गाना के नाम बा हीरोगा बम। अब गाना के तो नाम बा गजब भाई, हीरोगा बम गाना के टाइटल बहुत अच्छा बा। और वो भी आयल बा। अब रउआ सबके बतला दी कि गाना आयल बा ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के खुद के पर्सनल चैनल से, जौना चैनल के नाम बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड। ये चैनल पर लमसम खेसारी लाल यादव जी के 8 मिलियन सब्सक्राइबर बा। और लोग सब सोच सकता नहीं कि जौना चैनल पर 8 मिलियन सब्सक्राइबर बा वो चैनल पर तो गाना बहुत अच्छा खासा रिस्पॉन्स पावे के चाहिए, लेकिन ऐसा कुछ नहीं है। देखी सबसे ज़्यादा होला गाना, गाना अगर हिट बा तो सब हिट बा, चैनल भी हिट बा। पवन भैया के 3 गाना है, 3 नया चैनल से, और 0 सब्सक्राइबर है 3 चैनल पे। और पावर स्टार पवन भैया गाना डालते ही वो सब के भी लाखों में सब्सक्राइबर हो गई बा। वहीं देख ली खेसारी लाल यादव के हीरोगा बम गाना आयल और 8 मिलियन सब्सक्राइबर रहते गाना के कोनो रिस्पॉन्स नहीं करे। सबके डिस्प्ले पर दिखा दी कि एक दिन में भी 1 मिलियन ना पूर पायल। तब लोग सब सोच सकता नहीं कि खेसारी लाल यादव जी के मार्केट गिरल बा कि ना गिरल बा। हमरा कहला से बहुत लोग के दुख होला, बहुत लोग कहला कि पवन सिंह के फैन हवे, पवन सिंह के ऊपर वीडियो बनावला, पवन सिंह के अच्छाई बोलेला। लेकिन देखी जौन अच्छाई बा तौने बोलम। खेसारी लाल यादव जी के अगर अच्छा होता देखिए बतला सकता नहीं रहो सबके कि यह गाना हीरोगा बम ट्रेंडिंग मेन सेक्शन में 2 पर बा। अब लोग सब सोच सकता नहीं, देखी ट्रेंडिंग वाला चैनल बा तो ट्रेंडिंग में जाबे करी, लेकिन एक दिन में 1 मिलियन भी ना हो पाइल। तो लोग सोच सकता नहीं कि क्या कहल जाओ अपन खेसारी लाल यादव जी के एक दिन के समय रहे कि एक दिन में इनकर 4 मिलियन 5 मिलियन व्यू जात रहे। तो लोग सबके बतला दी कि आखिर में गाना काहे ना अच्छा रिस्पॉन्स पैलक। ये गाना के बोल बा हरी हरी चूड़िया ले ले अय्या हीरोगा जीजा, अब पहिनी के जाइब स्कूल। अब बतलाई ई गाना सावन के बा और ये सावन गाना का बता पहिनी के जाइब स्कूल। अब बतलाई रहो सब कि ई गाना सावन में कौन आदमी बजाई कि पहिनी के जाइब स्कूल। तो ऐसा गाना आई खेसारी भैया तो रउआ फ्लॉप बानी, पूरा बेकार बानी, मार्केट से गिर चुकल बानी। तो कुछ नया करे का सोची, कुछ हिट करे का सोची। हिट मशीन नाम रखल बा तो कुछ करी। ये पावर स्टार पवन भैया के गाना सावन बीते वाला बा, अलबा कितना 3 गो। और वो सब बतला दी कि चौथा गाना आई आदि शक्ति फिल्म से और बहुत बवाल गाना आई। ये सावन के सबसे बड़ा गाना जवन की आदि शक्ति फिल्म से ही आवे वाला बा। तो बहुत जल्द रहो सबके बीच में आई। तो ये अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बतलाएम। का खेसारी भैया के मार्केट गिर गई बा या खेसारी भैया लाचार हो गए बानी ऐसा गाना लावेला। तो मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।